स्टूडियो हलसी। के बारी जी बलम एगो बादल मानी जी सियम चिराग के बारी जी लोजपा के लादन सारी जी लाइन में लगब ये गाड़ी जी बलम एगो लादन सारी जी सियम चिराग के बारी जी बिहार में मिलतै रोजगार ऐसन अतै ना सरकार बिहार में मिलतै रोजगार ऐसन अतै ना सरकार हो जन जन सुनील चारी जी सियम चिराग के बारी जी लोजपा के लादन सारी जी लाइन में लगब ये गाड़ी जी बलम एगो बादल मानी जी सियम चिराग के बारी जी बलम एगो बादल मानी जी सियम चिराग के बारी जी सियम चिराग के बारी जी सियम चिराग के बारी सब कर करी है ई भलाई ऐसन मौका ना गवाई सब कर करी है ई भलाई ऐसन मौका ना गवाई नीरज संतोष पुजारी जी सियम चिराग के बारी जी लोजपा के लादन सारी जी लाइन में लगब ये गाड़ी जी बलम एगो लादन सारी जी सियम चिराग के बारी जी बलम एगो बादल मानी जी सियम चिराग के बारी जी।